आज सीरियल वो बढ़िया बढ़िया नहीं खेवत का जानी का हो गइल अथिया में केने केने हो गइल का भइल बरे बरे चल धरा देखो ठीक ठाक था बढ़िया चलो एक बार देखो तनी अभेश भैया कहीं जाए के बा देखी भौजी का कर तड़ी जा तनी घर ही हुई हन उनका ले तनी भेंट कर ली भौजी ले भौजी हाँ के हम बोली अंदर आ गई आई ना आई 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 बैठी भैया को तो गई उनका भौजी भैया का पूछत नहीं भैया नहीं कि हम बानी ना अच्छा हाँ ठीक है बा कहो भौजी हाँ कहले हनी कि तू कहिए ले लौकत ना लौकत हम कोई रहू का हम कहाँ जब हम तो रोज ऐसे रहे घर है ना बुझा त गावे कोई रहनी ना ना गावे ना रहू ना जी बे हाँ हाँ बबुआ जी दशहरा में गोई रहनी घूमे त इहे कह घूमे कोई रहनी हाँ। ई काहे नहीं कहत घबरान बनी हम का जानने के ना तो सब भौजी तू हरदम मजाक ही करत रहलू का हो गावे गोई रहलू भौजी हाँ तो कुछ लियाई बड़ू गोलका वाला रसगुल्ला बा हां अरे हेतना दिन के बाद आईब तो रसगुल्ला मिली मैं भुखड़ी लगी बिस्कुट उस्कुट बा दी दवा का करी रुकी कुछ हो बता दवा कुछ हो ना पानी पी लेबे भौजी हाँ तो ली देते हैं ले पानी ले ली भौजी के हाथे कतनो दिन के रही तो का ठीक लागता ये कहा के बिस्कुटो बा ला भौजी था तो जाए तो भौजी प्यास बड़ा लग रहा है ठीक है भाई हाँ कहला है ना भौजी दशहरा में गई रहो तो खूब चरखा चरखी पे घूमल हो ना हाँ तब तो खूब घुमानी जी मजा कहता नहीं खूब मजा ले लो ना खूब रगड़ा रगड़ी भैया रसिया मनौले कर देह में रगड़ा तो बार भौजी हमरा के लिया जाए के चाहत ना रहता हरा तरुआ लोग कबे ना कहीं तो हम का कहीं अच्छा हाँ हम चल ना रहनी हम ना रहनी हाँ तो खाली अच्छा और कुछ बताओ और कुछ ठीक बा ना हाँ ठीक बा जी साली वाली कुछ ठीक बड़ी है ना हाँ काहे ना रहें जा अब ओइया के कुल बात छोड़ जन लो हाँ बोल अब एजा के बाद तू घर ठीक बा का घरी जी ना तनी हां आज राउत भैया कहूं नु चलो आज खेला होई अच्छा आ टांग उठा के सिर मारो तो मराइल हो बस कहाँ मराई है एगो ही मारे में खत्म हो गई ये भौजी बारन कहाँ बारन कहाँ वो जे मुंह लटका के बैठल बनो कहाँ बा वही जे जहाँ क्रिकेटवा होता अच्छा वो जो क्रिकेट होता तहाँ कहतड़ू हाँ एकदम जिलेबिये बाड़ू का इनकी सिक्स मारे के तो तू कहत कि सिक्स मारे के बस हम जाता नहीं जाए तब हम पहनता नहीं